बेचने दे बहाने राधा रानी बेचदा। फुल्ल बेचने दे बहाने राधा रानी बेचदा। बोल सांचे दरबार की जय। फुल्ल बेच के गुजारा करना, रहना श्यामा तेरी नगर। करना रहना श्यामा तेरी नगरी। नगरी च श्यामा फुल्ल बथेरे, तेरी नगरी च श्यामा फुल्ल बथेरे। फुल्ल तोड़ के गुजारा करना रहना श्यामा तेरी नगरी। फुल्ल बेच के गुजारा करना रहना श्यामा तेरी नगरी। तेरी नगरी च श्यामा बाग तेरे, तेरी नगरी च श्यामा बाग तेरे। फल बेच के गुजारा करना रहना श्यामा तेरी नगरी। फल बेच के गुजारा करना हरि ओम श्री राधे। तेरी नगरी। नारायण ओम श्री राधे। रहना श्यामा तेरी नगरी। फुल्ल, बोल सांचे दरबार की जय। हरि ओम नारायण श्री राधे। श्री राधे नारायण। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते। गोपेश गोपिका कान्त श्री राधा कान्त नमो नमः। सत्यव्रतं सत्यपरं त्रिसत्यं। सत्यव्रतं सत्यपरं त्रिसत्यं। सत्यस्य योनिं निहितं च सत्ये। सत्यस्य सत्यमृत सत्यनेत्रं सत्यात्मकं त्वां शरणं प्रपन्ना। वनं वृन्दावनं नाम पशुभ्यं न काननं गोपगोपी गवां सेव्यं पुण्याद्रितनवीरुधम्। नमो भगवते तुभ्यं वसुदेवाय धीमहि। प्रद्युम्नायानिरुद्धाय नमो संकर्षणाय च। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। आइए सभी बड़े भाव से चित्सार सिंधु सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी के श्री चरण कमलों का ध्यान करते हुए सभी भगवान नाम कीर्तन में प्रवेश करें। पधारे हुए सभी वैष्णव जनों, विप्रजनों के चरणों में श्री राधे गोविंद जी के चरण कमलों का ध्यान करते हुए सभी आज विश्राम दिवस के हरिनाम संकीर्तन में प्रवेश करें। पधारे हुए सभी वैष्णव जनों के, विप्रजनों के चरणों में व्यास मंच की ओर से सभी को प्रणाम, सभी को राम राम। अज्ज इस कथा दा विश्राम दिवस ऐ। बंधुओ, भगवान दी कथा जेह्ड़ी ओह् कदी खत्म नेईं होंदी। भगवान दी कथा गी सदैव विश्राम दित्ता जंदा। जी लोकी मैनू पुछदे ने की लगदे ने सतगुरु तेरे। जी सारे लोकी मैनू पुछदे की लगदे ने आले वाले तेरे। जी सारे लोकी मैनू पुछदे की लगदे ने सतगुरु तेरे। जी सारे लोकी मैनू पुछदे तेरा आरां वाला की लगदा। ओ लोकां नूं मैं दसदी फिरां, ओ सिर दे ताज ने मेरे। ओ लोकां नूं मैं दसदी फिरां, ए सिर दे ताज ने मेरे। जी सारे लोकी मैनू पुछदे की लगदे ने आले वाले तेरे। जी सारे लोकी मैनू पुछदे की लगदे ने सतगुरु तेरे। श्री राधे हरि बोल। सभी बड़े भाव से गाएं। जय हो। सुच्चे मोती सेई होनी ए तां। सुच्चे न मोती। जी लोकी मैनूं पुछदे ने की लगदे ने सतगुरु तेरे। जी लोकी मैनूं पुछदे ने की लगदे ने हारां वाले तेरे। ओ लोकां नूं मैं दसदी फिरां ए सिर दे ताज ने मेरे। ओ लोकां नूं मैं दसदी फिरां ए तां सिर दे ताज। सभी बड़े भाव से श्री राधे हरि बोल। सतगुरु मेरे दा नाम रंगीला। सतगुरु मेरे दा नाम रंगीला। भोले वाले दा नाम रंगीला। पटके वाले दा नाम रंगीला। दुखियां दा ए तां बनेआ वसीला। दुखियां दा ए तां बनेआ वसीला। जी लोकी मैनूं पुछदे ने की लगदे ने सतगुरु तेरे। जी लोकी मैनूं पुछदे ने की लगदे ने सतगुरु तेरे। ओ दुनिया वालो तंग ना करो ए हिरदे दा ठाकुर मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो ए हिरदे दे ठाकुर मेरे। ओ लोकां नूं मैं दसदी फिरां ए सिर दे ताज ने मेरे। ओ लोकां नूं मैं दसदी फिरां ए सिर दे ताज ने मेरे। आले वाले दा रूप निराला। आले वाले दा रूप निराला। पटके वाले दा रूप निराला। सतगुरु प्यारे दा रूप निराला। सुंदर मुखड़ा भोला भाला। सुंदर मुखड़ा भोला भाला। जी लोकी ने की लगदे ने सतगुरु तेरे। जी लोकी मैनूं पुछदे ने की लगदे ने सतगुरु तेरे। ओ दुनिया नूं मैं दसदी फिरां ए सिर दे ताज ने मेरे। ओ दुनिया नूं मैं दसदी फिरां ए तां सिर दे ताज ने मेरे। जी सारे लोकी मैनूं पुछदे की लगदे ने हारां वाले तेरे। जी सारे लोकी मैनूं पुछदे लगदे ने हारां वाले तेरे। ओ सारे लोकी मैनूं पुछदे की लगदे ने सतगुरु तेरे। ओ दुनिया नूं मैं दसदी फिरां ए तां लगदे ने सतगुरु मेरे। ओ दुनिया नूं मैं दसदी फिरां ए सतगुरु प्यारे ने मेरे। ओ दुनिया नूं मैं दसदी फिरां ए सतगुरु प्यारे ने मेरे। श्री सतगुरुदेव भगवान की जय। किसी ने कहीं देखा है मेरा मोहन मुरली वाला? किसी ने कहीं देखा है मेरा मोहन मुरली वाला? अज्ज दे दिन शुकदेव मुनि राजा परीक्षित गी आखा दे हे, राजन, 7 दिन में आपने मेरे से प्रश्न किया और मैंने आपके प्रश्नों का उत्तर दिया। गुरु महाराज अपने चेले गी आखा दे, चेलेआ, तू मेरे कोलों बड़े प्रश्न कीते, लेकिन तेरे प्रश्न दा उत्तर मैं दित्ता। अज्ज तेरे कोलों इक प्रश्न मैं पुच्छना, तू मेरे प्रश्न दा उत्तर दे। राजा परीक्षित कहते, हाँ गुरुदेव, बोलिए, बताइए गुरुदेव, आप मेरे से पूछिए, क्या पूछना चाहते हो? राजा परीक्षित को गुरुदेव कहते हैं कि राजन, बताओ, मृत्यु किसकी होगी? क्या राजा, आज तुम मरने वाले हो? गुरु महाराज आखा दे शुकदेव मुनि राजा परीक्षित गी कि पुत्तर, क्या अज्ज तू मरने आह्ला ऐ? राजा परीक्षित आखदे, गुरु जी, मरना, मैं ते कदी मरदा गै नेईं, मैं ते कदी मरना गै नेईं ऐ। मेरे शरीर ने मरना ऐ, मेरे शरीर ने फकोई जाना ऐ, मेरे शरीर गी सप्प ने डंग मारना ऐ, लेकिन मैं ते नेईं मरना। मैं ते अनादि काल दा ऐ, ना मैं मरना ऐ ते ना मैं कदी नष्ट होना ऐ। गुरुदेव खुश होइयै, मेरी जेह्ड़ी कृष्ण कथा सनाई दी ऐ, सफल होई ऐ। राजा परीक्षित कह रहे हैं कि हे गुरुदेव, अभी तो मेरे शरीर के रोम रोम में, हून ते मेरे नस नस दे विच मुरली आह्ला दौड़ा दा खून बनियै बी, क्योंकि हून मेरे सतगुरु ने मिगी ज्ञान कराई ओड़ेआ। हून मिगी पता लग्गी ऐ कि मेरी नस नस दे विच मुरली आह्ला दौड़ा दा। ज्ञान ते गुरुदेव गै करांदे न। 7 दिन होई गे, राजा परीक्षित ने पानी दा घुट्ट बी नहीं पीता। पानी दा घुट्ट बी नहीं पीता, लेकिन दिक्खो, मिगी पानी दिक्खियै त्रेह् लग्गी पेई। पानी दा इक घुट्ट नहीं पीता। गुरु महाराज आखा दे, पुत्तर, पानी दा घुट्ट पी लै इक। आखा दे, ना ना महाराज, जिन्नी देर पानी पीना, उन्नी देर कुतै कोई कथा दा कोई इक लफ्ज खुंझी जाग, तुसी पूरा कि'यां करंग मैं? ज्ञानी लोग जो होते हैं, वो कथा का एक शब्द भी अपनी कान से परे नहीं होने देते। पता नहीं कब दीन दयाल के कान में भनक पड़ जाएगी। पता नहीं कुसलै मुरली आह्ले ने आई जाना ते साढ़े कोलों कुतै समां नहीं खुंझी जाए। इक बारी भागवत दी कथा चला दी ही ते भगवान दा इक भक्त बैठे दा, बड़ी गौर कन्नै कथा सुना दा। पंडित जी भगवान की सुंदर रूप की महिमा का वर्णन कर रहे हैं कि भगवान दिखने च बड़े सोहने लग्गा दे। बड़ी गौर कन्नै भक्त कथा सुना दा हा। इन्नी देर गी केह् होया, उस भक्त दे मोंढे उप्पर कुसै ने इ'यां हत्थ मारेआ। जिसलै हत्थ मारेआ ना, मैं आखेआ, यार, पिच्छे हो, मैं भगवान दी कथा सुना ना, मिगी भगवान दी कथा सुनी लैन दे। 2 मिनट होए, फिर कुसै ने हत्थ मारेआ इ'यां करियै। मैं आखेआ, यार, तू पता नहीं लग्गा दा मैं भगवान दी कथा सुना ना? बाद च आया, जेह्ड़ा कम्म हो, कथा सुनी लैन दे। 2 मिनट होए, जिसलै तीजी बारी कुसै ने हत्थ मारेआ ना, आखेआ, यार, तू किन्नी बारी आखेआ मैं कि मैं भगवान दी कथा सुना ना, तू मिगी बार-बार कथा सुनने दे विच मिगी डिस्टर्ब करा ना। जिसलै पिच्छे मुड़ी दिक्खेआ ते साक्षात मुरली आह्ला खड़ोते दा ते मुरली आह्ले मोंढे गी हत्थ मारा दा। दिक्खेआ भगवान खड़ोते दे न, आखन लगे, श्याम सुंदर जाओ, जे मेरे कन्नै मिलना ऐ ते जां बैठियै कथा सुनी लैओ, ते जे मेरे कन्नै मिलना ते जाओ कथा पंडाल दे बाहर जाइयै खड़ोवो, जिसलै कथा पूरी होग ते उस बेल्लै थुआढ़े कन्नै मिलना आंग मैं। जिसलै कथा पूरी होई, जिसलै कथा पूरी होई ते भगवान दा भक्त जेह्ड़ा हा, ओह् दौड़दे गेआ कि मेरा मुरली आह्ला बाह्र खड़ोते दा। दौड़दा गेआ, दौड़दा गेआ ते मुरली आह्ले गी गले कन्नै लाई लेआ। "आहा मुरली आह्ले, अज्ज ठंड पेई ऐ, तुगी गले लाई।" भगवान आखन लगे, "बड़ा ड्रामा करा ना, पखंड करा ना। मेरे अग्गें बैठी तू रोंदा हा कि मिगी तेरी याद आवा दी, याद आवा दी। अज्ज तुगी मैं मिलने वास्ते आया ते अज्ज तू मिगी पिच्छे करी ओड़ेआ।" आखन लगा, "कृष्ण, मिगी माफ करेआं, मैं केह् करां कृष्ण? जेह्ड़ा आनंद तेरी कथा सुनने दे विच आंदा ऐ, ओह् मजा, ओह् आनंद ते तुगी मिलने विच भी नहीं आंदा। जेह्ड़ी तेरी मिट्ठी मिट्ठी कथा सुनियै जेह्ड़ा मेरा मन खुश होंदा ऐ, मन च नंद दे ल्होरे बजदे न, ओह् तुगी दिक्खियै बी नहीं लभदे। श्याम सुंदर, तेरी कथा इन्नी मिट्ठी ऐ, तेरी कथा गै इकमात्र ऐसा साधन ऐ जेह्ड़ी सानू पार लाई ओड़दी ऐ।" किसी ने कहीं देखा है मेरा मोहन मुरली वाला, किसी ने कहीं देखा है मेरा मोहन मुरली वाला, किसी ने कहीं देखा है मोहन मुरली वाला। बता दो कहीं देखा है मेरा मोहन मुरली वाला, बता दो कहीं देखा है मेरा मोहन मुरली वाला, बता दो कहीं देखा है मेरा मोहन मुरली वाला, बता दो कहीं देखा है मेरा मोहन मुरली वाला। उठाइए दोनों हाथ बड़े भाव से। श्री राधे। श्री राधे। कोई कहे उसे ब्रज का रसिया, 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 कोई कहे गोपाला, बता दो कहीं देखा है, बता दो कहीं देखा है मेरा मोहन मुरली वाला, बता दो कहीं देखा है मेरा मोहन मुरली वाला, बता दो कहीं देखा है मेरा मोहन आले वाला। कोई कहे राधा का कन्हैया, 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 कोई कहे गोपाला, बता दो कहीं, बता दो कहीं, बता दो कहीं देखा है मेरा मोहन मुरली वाला, बता दो कहीं देखा है मेरा मोहन मुरली वाला। श्री राधे। कोई कहे उसे बांके बिहारी। बांके बिहारी उसे रमन बिहारी, बांके बिहारी उसे रमन बिहारी। ओ काली कमली वाला किसी ने बताओ, बताओ कहीं, बताओ कहीं देखा है मेरा मोहन मुरली वाला, बता दो कहीं देखा है मेरा मोहन मुरली वाला। बता दो कहीं देखा है मेरा मोहन मुरली वाला, बता दो कहीं देखा है मोहन मुरली मोहन वाला, बता दो कहीं देखा है मेरा मोहन मुरली वाला, बता दो कहीं देखा है मेरा मोहन मुरली वाला। बालकृष्ण लाल की जय। जिस समय भगवान शुकदेव मुनि राजा परीक्षित गी सना दे, शुकदेव मुनि राजा परीक्षित गी आखदे, जिसलै कथा सना दे हे ते जिसलै एह् कथा सनाई कि भगवान अपनी लीला संपन्न करियै हून अपने लोक गी जान लगे न, अपने लोक गी जान लगे न, ते उद्धव बड़ा रोया, उद्धव बड़ा रोया, उद्धव इन्ना रोया, इन्ना रोया। वैसे भी जिसलै भगवान दी कथा जिस दिन विश्राम होनी होवे ते ढिड्डा बिच इ'यां इ'यां होंदा कि हून कथा मुक्की गेई, कथा खत्म होई, विश्राम होई गेआ, हून असें कदों भगवान दी कथा सुनगे? जिस वेले उद्धव कृष्ण भगवान गी आखदा कि प्रभु, तुस जा दे ओ ते फिर मिगी बी नाल लेई चलो। हे प्रभु, मिगी बी तुस नाल लेई चलो, मैं थुआड़े बगैर ते रेही नहीं सकदा। भगवान आखन लगे, उद्धव, जिस वेले मैं जाना ना, ते मैं अपना सारा टब्बर अपने कन्नै लेइयै चली जाना, सारा टब्बर मैं मराई ओड़ना अपना। मैं अपनी सारी जिन्नी भी फैमिली ऐ, परिवार ऐ, सारें गी मराई ओड़ना, आपस च लड़ाई ऐ। पर उद्धव, तू उत्थे रोयां, लोकां गी मेरी भगवान दी कथा सनायां। जेह्ड़े मेरे प्रेमी लोग होनगे, जिंदे मना अंदर विरह दी अग्नि जले दी होग, जेह्ड़े मेरे प्रेम दे वियोग विच रोआ दे होनगे, उ'नें लोकां दे कालजे गी ठंड पायां। कि'यां? मेरियां मिट्ठियां मिट्ठियां कथां सनाइयै, मेरी सुंदर सुंदर कथा सनाइयै उंदे मना दे विच तूं ठंड पायां। क्योंकि मेरा जेह्ड़ा प्रेमी होंदा, जेह्ड़ा मेरा भगत होंदा, उदे दिला अंदर उसी मेरी कथा दे इलावा कोई होर चीज शैल लगदी गै नेईं। सच्चें गै जे अस भगवान दी कथा कन्नै प्रेम करी लेइये, अस भगवान दी कथा कन्नै प्रेम करी लेइये, ते महाराज, साढ़ा जीवन सफल होई जाए। अस भगवान दी कथा कन्नै हैनी प्रेम करदे, दाएं बाएं अस प्रेम लोकां कन्नै करने ऐ। जे अस भगवान दी कथा कन्नै प्रेम करिए ते साढ़ा भाई केह् बिगड़े, साढ़ा कक्ख नहीं बिगड़ी सकदा। बोलो संत भगवान की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय। उद्धव आखा दा, प्रभु, तुस चली जागे ते फिर लोग थुआड़े दर्शन करना चाहणगे। जां थुआड़े कोलों लोक ज्ञान ग्रहण करना चाह्नगे, ते ओह् लोक थुआड़े कोलों कि'यां ज्ञान लैनगे? उद्धव पुच्छा दा, प्रभु, कि जिस वेले तुस इस संसार कोलों चली जागे, अपना शरीर छड्डियै चली जागे, फिर जेह्ड़ा ज्ञान तुसें अर्जुन गी दित्ता हा, जेह्ड़ा ज्ञान तुसें मिगी दित्ता, ओह् ज्ञान जे लोक लैना चाह्नगे ते कुत्थों लैनगे बेचारे गरीब लोक? कलयुग दे विच ते लोक वैसे बुद्धि बड़ी घट्ट होनी, सोच बड़ी घट्ट होनी, ते ओह् लोक एह् ज्ञान कुत्थों लैनगे? कृष्ण भगवान ने आख्या उस समय, उद्धव, मैं कहीं भी नहीं जाता, ना मैं कभी आता हूँ, ना मैं कभी जाता हूँ। मैं सदैव इस धरती पर रहता हूँ। ना मैं कदी आना ऐ, भगवान आखा दे, ते ना कदी मैं जन्ना ऐ। मैं इक ऐसा तत्व ऐ जेह्ड़ा सदैव इक बराबर हर जगह रौह्ना। मैं कदी भी कुतै 1 इंच बद्ध नहीं ते 1 इंच कुतै घट्ट नहीं ऐ। मैं हर जगह इक बराबर रौह्ना होन्ना। फिर महाराज, जे तुस हर जगह रौंह्दे ओ ते तुहानू कोई कि'यां पहचानग? जि'यां भगवान ने अर्जुन गी गीता च आखेआ हा, "लाखों में कोई एक तत्वज्ञानी महापुरुष मुझे पहचान सकता है, मुझे पहचानता है।" लक्खां दे विच कोई इक महापुरुष, तत्वज्ञानी महापुरुष मेरे बारे जानग, ओह्दी शरण च जाइयै ज्ञान प्राप्त करेओ। प्रभु, तुसें जा दे ओ ते कलयुग दे विच लोकां ने कुसा गी कृष्ण मन्नना होग ते कुसी कृष्ण मन्ननगे? भगवान ने आखेआ, उद्धव, जिस वेले मैं जांग, अपनी जोत मैं श्रीमद् भागवत महापुराण दी कथा दे विच समाहित करियै जांग। जिस वेले लोक भागवत दी कथा सुननगे, ते एह् अर्थ समझ लैना कि डायरेक्ट मेरे कन्नै गल्लां उंदियां होआ दियां न, उंदे कन्नै मेरियां डायरेक्ट गल्लां होआ दियां न। हे उद्धव, भगवान दी भागवत सुनना ते एह् समझना कि अस कृष्ण भगवान कन्नै डायरेक्ट गल्लां करा ने आं। एह् भगवान दी ओह् कथा जेह्ड़ी अज्ज विश्राम कीती जा दी ऐ। प्हाड़ी रक्खो, प्हाड़ी। भगवान दी कथा कदी खत्म नहीं होंदी, एह् हमेशा याद रखना। सदैव वास्ते भगवान दी कथा गी विराम दित्ता जंदा। असें भी अज्ज गुरु महाराज जी ने कथा गी विराम देना। बड़ी बड़ी सुंदर भगवान दियां होर भी बड़ियां कथां न भागवत दे विच। भागवत कोई इक म्हीना भी विस्तार कन्नै सनाए ना, फिर भी भागवत दी कथा पूरी खत्म नहीं होई सकदी जां विश्राम नहीं करी सकदे। सदैव उसी विश्राम देने पौंदा कि प्रभु, जो साढ़े कोलों रेही गेआ सनाने विच जां सुनने विच, सानू माफ करेआं, क्योंकि त्वदीयं वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पये। प्रभु, आपकी चीज हम आप ही के चरणों में समर्पित करते हैं। आओ, एक छोटा सा भाव गाकर अपनी वाणी को यहीं विराम दें। आओ सतगुरु बैठो, अखियां खाली रखियां मैं वास्ते तेरे। आओ आले वाले बैठो अखियां, आओ आले वाले बैठो अखियां, खाली रखियां मैं वास्ते तेरे, खाली रखियां मैं वास्ते तेरे। आओ सतगुरु बैठो अखियां, आओ सतगुरु बैठो अखियां, खाली रखियां मैं वास्ते तेरे। खाली रखियां मैं वास्ते तेरे। श्री राधे हरि बोल। शंकर भगवान माता पार्वती गी सना दे कि हे पार्वती, गुरु दी केह् महिमा होंदी ऐ। शिव जी महाराज सना दे पार्वती माता गी कि हे पार्वती, गुरु भाव परम तीर्थम, गुरु भाव परम तीर्थम, अन्य तीर्थम निरर्थकम। शिव जी महाराज आखा दे कि हे पार्वती, जेड़ा गुरु महाराज दी भक्ति होंदी ऐ, एह् सब तो श्रेष्ठ तीर्थ ऐ। अन्य तीर्थ निरर्थकम, अन्य तीर्थ च जागे, पता नहीं फल लब्भना कि नहीं लब्भना, लेकिन गुरु महाराज दी भक्ति करगे ते सब तो श्रेष्ठ भक्ति ऐ। सर्व तीर्थमयम देवी श्री गुरोः चरणाम्बुजम। सब तो बड्डी भक्ति, सब तो बड्डा तीर्थ ऐ गुरु महाराज दे चरण। गुरु महाराज दे चरण कमलां दी सेवा जेह्ड़ी ऐ, सब तो बड्डा तीर्थ ऐ। मैं नहीं आखा दा, शिव जी महाराज आखा दे। गुरु गीता दा 154वां श्लोक जरा पढ़ेओ, ओह्दे बिच स्पष्टीकरण कीते दा होना। शिव जी भगवान पार्वती माता गी आखा दे। फिर अग्गें आखा दे, धन्य माता पिता धन्य गोत्रम धन्य कुलोद्भव। ओह्दी मां धन्य ऐ, ओह्दा प्यो धन्य ऐ, ओह्दा कुल धन्य ऐ, ओह्दा गोत्र धन्य ऐ, जेह्ड़ा गुरु दी सेवा करदा। तां बड़ा सुंदर मैं गुरु महाराज दा भाव गाना। मिट्ठी मिट्ठी ताली दी सेवा मेरे कन्नै सारे करो। किन्ने चिरां दा आसन खाली, किन्ने चिरां दा आसन खाली, आओ आले वाले जग दे वाली, आओ सतगुरु जग दे वाली। अखियां वेखन चार चुफेरे, अखियां वेखन चार चुफेरे, खाली रखियां मैं वास्ते तेरे, खाली रखियां मैं वास्ते तेरे। आओ सतगुरु बैठो अखियां, आओ सतगुरु बैठो अखियां। खाली रखियां मैं वास्ते तेरे, खाली रखियां मैं वास्ते तेरे। छोटी उमरां लड़ तेरे लगियां, छोटी उमरां लड़ तेरे लगियां। विच प्यार दे गई मैं ठगियां, विच प्यार दे गई मैं ठगियां। तेरे ते मेरे कई जन्मां दे नाते, तेरे ते मेरे कई जन्मां दे नाते, खाली रखियां मैं वास्ते तेरे, खाली रखियां मैं वास्ते तेरे। सभी बड़े भाव से गाएं, जय हो। कमली होई वाजां मारां, कमली होई वाजां मारां, दीन दयाल लै जाओ सारा, दीन दयाल लै जाओ सारा। अखियां रोवन सांझ सवेरे, अखियां रोवन सांझ सवेरे, खाली रखियां मैं वास्ते तेरे, खाली रखियां मैं वास्ते तेरे। आओ आले वाले बैठो अखियां, आओ आले वाले बैठो अखियां। खाली रखियां मैं वास्ते तेरे, खाली रखियां मैं वास्ते तेरे। तेरे ते मेरे कई जन्मां दे फेरे, तेरे ते मेरे कई जन्मां दे फेरे। खाली रखियां मैं वास्ते तेरे, खाली रखियां मैं वास्ते तेरे। खाली रखियां मैं वास्ते तेरे, खाली रखियां मैं वास्ते तेरे। बोलो श्री सद्गुरुदेव भगवान की, श्री संत भगवान की। आओ सारे संत भगवान दे चरणां च प्रार्थना करिए, अपनी पवित्र वाणी दे नाल सानू भगवान नाम कीर्तन श्रवण करान, सत्संग सुधा सानू पिलान। अपनी वाणी गी इत्थै विराम। जय श्री राम। गुरु जी को वंदना। दुतियाद गणेश। तृतीय सिमरो माँ शारदे। मोरे कंठ करो प्रवेश। स्वर को दिती माँ सरस्वती, मेरे सतगुरु देते ज्ञान। गुरु बिना ज्ञान अज्ञान है, चाहे पूछ लो वेद पुराण। गुरु रे ब्रह्मा, गुरु रे विष्णु, गुरु रे देवो महेश्वरा। गुरु रे साक्षात परम ब्रह्मा। तस्मै श्री गुरुवे नमः। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। बोलो सच्चे दरबार की जय। उमापति महादेव की, सतगुरुदेव भगवान की, सियावर रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान जी महाराज। की, श्रीमद् भागवत महापुराण की, बोलो गंगा मैया की जय, बोलो बाबा सुरगल महाराज की जय, जयकारा माँ शेरां वाली दा, सच्चे दरबार की। तुम मेरे जीवन के धन हो और प्राण आधार हो। तुम मेरे जीवन के धन हो और प्राण आधार हो। सब लोग कहो अपने प्रीतम को, जैसे मीरा कहती थी, मेरो थो गिरधर गोपाल, दूसरा ना कोई, जाकी सिर मुर मुकुट मेरो पति सोई। आत्मा का पति परमात्मा, ईश्वर अंश जीव अविनाशी। सब लोग भाव से अपने प्रीतम को कहो, तुम मेरे जीवन के धन हो और प्राण आधार हो। तुम मेरे जीवन के धन हो और प्राण आधार हो। के सहारे जीवन बिता रहा हूँ। तेरे नाम के सहारे जीवन बिता रहा हूँ, जैसी भी निभ रही है वैसी निभा रहा। हे गोविंद, जैसी भी निभ रही है वैसी निभा रहा। एक बार भगवान श्री कृष्ण के मित्र उद्धव, भगवान श्री कृष्ण उद्धव गोपियों की याद में अलग-अलग जाकर के रोते थे। तो भगवान श्री कृष्ण के मित्र उद्धव कहते, कन्हैया, तुम क्यों रोते हो? अब जो उदास मन होगा, उदास चेहरे की अलग ही पहचान होती है। एक दो दिन देखा उद्धव ने, बोले नहीं। तीसरे दिन उद्धव ने कहा, कन्हैया, बात क्या है? तुम अलग-अलग जाकर के उदास रहते हो, बात क्या है? भगवान नहीं बोले। फिर दूसरे दिन पूछे, भगवान ने कहा, उद्धव, मुझे अपनी गोपियों की बहुत याद आती है, अपने भक्तों की। देखो, जैसे हम उनको याद करते, वो भी हमको याद करते, पक्की बात है। भगवान ने कहा, उद्धव, मुझे अपनी गोपियों की बहुत याद आ रही है। फिर दूसरे दिन उद्धव ने देखा कि भगवान अकेले जा करके जोर जोर से रो रहे। फिर उद्धव ने पूछा कि कृष्ण, क्या बात है, क्यों रो रहे? भगवान कहते, उद्धव, मुझे मेरी गोपियां रो के याद करती है, इसलिए मेरे को भी उनकी बहुत याद आ रही है, मेरी आंखों में भी आंसू आ रहे हैं उनकी याद में। उद्धव कहता है, कन्हैया, तुम स्वयं परमात्मा, साक्षात नारायण, क्योंकि उद्धव ज्ञानी थे। तुम साक्षात नारायण। अरे, ये रोना धोना, ममता, ये तो मोह होता है। भगवान कृष्ण कहते, नहीं। उद्धव कहते कि कन्हैया, उनको आत्मज्ञान का बोध कराओ गोपियों को, परमात्मा में मन लगाए, रोना धोना किस लिए, ममता क्यों? भगवान कृष्ण कहते हैं, उद्धव, मैं तो समझा समझा के थक गया, लेकिन जाओ, तुम ज्ञानी हो, तुम ही समझा के लाओ उनको। उद्धव ने कहा, मैं तो 2 घंटे में वापस आ जाऊंगा। मथुरा कोई गोकुल दूर थोड़ी है। भगवान ने भेजा उद्धव को। उद्धव बड़े खुश होके गए कि अभी गोपियों को समझा के लाता हूँ, गोपियों को आत्मज्ञान का बोध कराता हूँ। उद्धव जी गए, वृंदावन पहुंचे। रास्ते में उद्धव देख रहे, एक भगवान का मित्र मन था। भगवान का मित्र मनसुखा एक वृक्ष को पीट रहा डंडे से, सोटी से। मनसुखा वृक्ष को पीट रहा और खुद रो रहा। खुद रो रहा और वृक्ष को पीट रहा, कहता कि